विद्या त्याची। साळू का मंजुळा बोलत असे वाणी, शिकविताची धनी। तन मन धन करू अर्पण, याडी जगदंबा तारो ध्यान, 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 ई तार कर पार देण। याडी जगदंबा तारो ध्यान। तन मन धन करू अर्पण, याडी जगदंबा तारो ध्यान, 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 ई तार कर पार दे। याडी जगदंबा तारो ध्यान, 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 ई तार कर पार। हो, हो। तन मन धन करू अर्पण, याडी जगदंबा तारो ध्यान, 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 ई तार कर पार देण। इसे छ, ई तारो छ। तूच सती, तू सरस्वती, रोम रोमे मा जागृत शक्ती, तार बंधू तारो वरदान ध्यान। याडी जगदंबा तारो ध्यान। हो, तार कर पार देण। आपुल्या बळे, हमारे माई काई ताकद छ, हमारे माई बोलेर काई शक्ती छ, इसे तार छ, तार छ, करतानी सतबुद्धीरी कृपा कर दा। दुर्बुद्धीन मार भगा दा। रखाड जगे बसेर शानया। याडी जगदंबा तारो ध्यानया। एकच मागणी की हमनेन तेन सद्बुद्धी द, सद्विचार द, हमारो हित हमनेन कळा द। तारो चाकर भोळो बालक, मारू जुबरो सेवक। तार कर पार, याडी जगदंबा तारो ध्यानया। तारो चाकर भोळो बालक, तारू भरोसे बहाक, तार महिमा जोवू जाणा। याडी जगदंबा तारा ध्यान, ध्यान। हो, हो, हो। बोलायवाळ तूची, चलायवाळ तूची। करतानी एके ठिकाणी संत महात्मा के, कौन कहता है भगवान लाज रखता नहीं, लेकिन द्रौपदी सरीका कोई हाक मारता नहीं। साडी पुरायवाळो, सत विचार पुरायवाळ, माँ जगदंबा, माँ सरस्वती सती माता। निमातेन एक नाम, सेवक पामर ज्योती राम, नामे वरदान मन ए मन। याडी जगदंबा तारो ध्यान। हो, हो, इसे ध्यान छ, ई कृपा छ, ओ माऊलीर छ। अरे भाईयो, जेना हम अमृत काचा अमृत, अमृत हम काई दिटे कोनी, पण मात्र हनु के जे पर अमृत जर पडगो, ऊ मनक्या जिवंत वेजावच। जेर आपण देख मेले छा, जेन एंट्री काचा, पण मात्र अमृत दिटे कोनी। अमृत म्हणजे काई? अरे भगवानेरो नाम, भगवानेरो नाम। ई कुंड छ, ए कुंडे माई भगवान अमृत छ, अमृत छ। ये जो कोई वापर करते हुए, वो मनक्यारो उद्धार वच, उद्धार। सेवा तार नामे अमृत धार छ, वो पियेवाळेरो उद्धार छ रे। अन सेवा तार नामे अमृत। ओ, छाया तार नामे अमृत धार छ, वो पियेवाळेरो। भगवानेरो नाम छ। जो पाना पीदे जीवनेमा सादेवजी जाळ कीदे। गुरु डंको यशे बेकार। ए भाया तारा नामे अमृत। आहो, जो पाना पीदे जीवनेमा सादेवजी जाळ कीदे। गुरु डंको यशेरो जयकार। ये वाळेरो। ए भाया तारा नामे अमृत। ए पोथी कराय पत्राक लोक छेनी, पण आंगळी मोजे सरीकेन वात करी। ई वात भगवाने नामे। जेन कळी कोनी हिंडे आळी आळी, रमू कीदे होळी। आओ गळा फोजी दी फुटेलार। ए भाया तार नामे। आओ, कुजदी हाक डाली दे दुःख, मळाली दे सुख। अन काळकंड विघ्न उतरून पारख। ए भाया तार नामे अमृत। हा, हा, ए भाया, ए सामंत दादा, तोन हजारो लाखो कोसेती जो हाक मारे, ओंदेर बीमारी दुःख हटा लीदे, जीवनेन सुख मळा लीदे। तार नामे माई आवडी शक्ती छ की तार नामेती विघ्न दुःख पार हटच, काळ हटच, काळ हटच। अन भाया तार नामे अमृत। ए भाया तार नामे अमृत। हो, मेरे भाइयों, भजन म्हणजे काई? भजन तो वो के 13 कोटि पाप कट जाए, भजन करे एक घड़ी रे राम। भजन तो भगवान का होता है। भगवान तार मार वेनी, तार मार नकली टकली वेनी। करताळी मेरे भाइयों, नाम चिंतन भक्ति, अस सेवा शक्ति, ज्योति रावेरा माती। अन नामेरो आधार जीवने तार। ए भाया तार नामे अमृत। हो, हो, करताळी संत वो के, पशु का होय पणिया, नर का कुछ ना हो। नर करणी एक बार जाण करे तो नर का नारायण हो जाए। तो येर जर जाण वेगी नी, तो मेरे भाइयों, ई तमने रामन जन्म न दिनो वेतो, तो आपण शान शोक मौज मजा काई करते, भगवानेर नाम कत लेते? हा, देखा नी, आ वाघ, भेड़िया, खेड़िया, येन थोडाई संधी मळी छ। मानव ई प्राणी से देवेरो स्वरूप छ, मार याडी भेन से देवीर स्वरूप छ। वो जाण करे सारू, ओरे सारू भजन कीर्तन पोथी पुराण सत्संग छ। याम समजन ला, समजन ला, करतानी ये जीवनेर जाण करो जाण। न जाणो जाणो देण गिरो देण जाणो रे। अन जाणो जाणो रे। ओ जाणो जाणो रे। ए जाणो जाणो रे। हो, हो, ए भिया, ए बाई, ए सामनेवाळा छोरा, ई देण जो छ शरीरेर, ई भगवानेर बाई आणि भियार, एखादी कंपनीर छेनी रे, ई भगवानेर देण छ, देण छ। करतानी जाणो जाणो रे। अन जाणो जाणो। आहो, काई फसरोची नाच कुदेमा। वेळ खोरोची गला रे गमाते मारा। अन जाळो जाळो रे। हा, हा, हो। ए भिया, बाई धनमान आकी आंधे आडर तांदूळ ले मेलोची, फरतो हिंडीची। अरे कुणस एक कुणस वडवागळ चोको वडवागळ, वोन जको धनमान दिसायनी, वोन रातोळा दिसावच। असे तरे तार गती, काई फसरोची नाचे कुदेमा। वेळा खोरोची गला। लाग महादेवारा। अन जाळो जाळो रे। हो, हो, जन्म दिनो जेर छेनी भान। खामो खामाना गदी बेमान रे। अन जाळो जाळो रे। हा, हा, हा। एकांदी साल काई सावकार आपणेन साल पिसा तका देन चलायेन लागोनी। हम सतर जागेवर वात कराचा, वात कराचा, काई सावकार छ बडा, काई सावकार छ बडा। ए छोरा, अरे तो ना कुण दिनो, आखी कुण दिनो, एर कनाई जाण किदो छी, एर कनाई वाहवाही किदो छी, एर भांडर काढो छी। ए जन्म दिनो जेर छेनी भान। खामो खामाना गदी बेमान रे। अन जाळो जाळो रे। ओ हो, कुण पढारो, कुण पोसरो। खारो वोरो दुसरेन सेरारो रे। अन जाळो जाळो। हो, नानक्याती मोटो कुण किदो, म तमार हितेर बदल केरो छू की जो आपण जेर भरोसे दुनिया देखरेचा, जेर भरोसे जग हिंडरेचा, ओर आंगाडी जाण करा, जाण करा। आपण तो तमाम जायवाळ छा, ई जो जन्म मळो छ, खाय पे सारू शान शोक मौज मजा करे सारू छेनी। कतराई शान शोक मौज मजा कर, कतराई माडी हवेली बांध, से आतच मेल जावण लागच। हा, मनक्याच लोगो माडी रेगी, गाडी रेगी, हवेली रेगी, जो आपण से छोडन चाले जायवाळ छा, जागेर जाग गाडी, जागेर जाग मजला, जागेर जाग वावर, जागेर जाग शिवार करताणी। आखी दिनो कर दुनिया देखरो। छ कान करन वात सणारो रे। अन जाळो जाळो रे। ए, आखी दिनो करन दुनिया देखरो। छ कान करन वात सणारो रे। अन जाळो जाळो। हो, एक मनक्या गरीब र, गरीब र। जना भगवानेन ओर दया आवगी, पण आचो मनक्या र, दयावंत र, वाटेती आरो, भगवानेन ओर दया आवगी, भगवानेन दया आवगी, ई बाई गरीब छ, एर गरीबी चली जाय चाय, करताणी वाटेती आरो छ, वो वाटे प काई किदो भगवान, सोनो चांदीर गठडी बांधन मेल दिनो, की बा आता आता आये, सोनो चांदीर गठडी वटालिये, आणि एर गरीबी चली जाय। अब वो माटी वाटेती आरो जको कनेशी आता, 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 ओर मातेम एक वात ध्यानेम आई। काई वात आई? गठडी कनेशी रेगी, आणि वात ध्यानेम आई, काई भा क लागो, आपण तो आखी वेळ वाटेती चालाचा र भाई क लागो, पण आंधळो कू चालतो विय क लागो, आखी आंधळो, आंधळेर खोड काढताणी चालो, गठडी लार रेगी, गठडी लार। म्हणजे मार केर तात्पर्य कळो काई? आवडा वाला जीवन जिंदगी भगवान तमने ना श्रीमंत बणे सारू, अमर बणे सारू, संत बणे सारू, देव बणे सारू संधी दिनो। हम आंकी वेन आंधळे वेन चालिया, तो ओर दोषी ऊ छेनी, ओर दोष तमार हमार छ करताणी। सेती मोठा जीवनेम दिनो नाक। रोज राम करणा धाक। अन जाळो जाळो रे। हो, सेती मोठा जीवनेम दिनो नाक। अभी नाक न हुई ती नी। ए मेरे भाइयों, आपण कत फरते, हा, काई आचो भला कोनी करतो, खराब आचो कोनी समजेवाळ करताणी। केरो जो